बड़े बड़े ऋषि मुनि साधु संत के कहना है, प्रवचनकार मन कथे, देखो भैया, ऐसे चीज को मत पियो जिसमें तुम्हारा क्रेडिट बिगड़ जाए। पीना है तो ऐसे चीज पियो जो हम बताते हैं। साधु संत के कहना है, काला पीना है? राधे राधे जपा करो, श्री कृष्ण नाम रस पिया करो। श्याम नाम रस पिया करो। राम नाम रस पिया करो, राम नाम रस पिया करो। राधे राधे करो, श्री कृष्ण नाम रस पिया करो। राधे राधे जपा करो, कृष्ण नाम रस पिया करो। दीन बंधु दीनानाथ, मेरी झोली मेरे हाथ। दीन बंधु दीनानाथ, मेरी झोली मेरे हाथ। भगवान की जय हो। परिया पावन धाम की जय हो। दाई ददा हो, कथा में आओ। लइका भगवान के सामने खड़े होके भगवान ला कहे लगे, भोजन बनाए के पारी तुम्हार। चारों भैया तैयार हो गे। जानकी मैया सीता जी हाथ ला अइसे करिस गा। एक, दो, तीन। 50, दो, मेरी। झम ले भोजन बन के तैयार हो, वृंदावन बिहारी लाल की जय हो। जलेबी, अउ, अच्छा, गोल गोल रख, का, गुलाब जामुन। उच ल कथे, गुलाब जामुन नहीं, कका बड़ा भाई ये का दोनों? रसगुल्ला अउ गुलाब जामुन। भोभली खा डार। मड़ई मेला जाथे, उही खा जाने ज्यादा खा। वो तो मुंह में डार देता है। चाबे तब, नहीं चाबे तब, वो इसमें मस्का जा। बड़ मजा। का खाए? रसगुल्ला खा। कैसे टटराम टटराम वाला खाता है? हैं? अरे रसगुल्ला खा, बड़ा जोरदार। माता जानकी के बनाए भैया, माता के पोरसे म घा घा बरसे। चारों भैया बैठिस, भगत राज बैठिस, हनुमान जी। हाँ, बड़ा सुंदर प्रसाद पाए लग गे दाई ददा हो। प्रसाद खइन तहन बाँचिस ते भात साग ला नंदिया म ठंडा कर दिन। चारों भैया, चारों मैया, हनुमान जी नंदिया म हाथ मुंह धोथे, पानी पियत हे। ततके बेर साधु मन लकर धकर, लकर धकर आइन। चलो तो रे, चुमड़ी म दार चाउर ल धर के गे हे। इसने में रोज के जोर जोर के लेगही ते आश्रम के चाउर सिरा जाही। ओतनी वो चाउर ल बेच के कहीं मंद मउहा पीथे, धुन का करथे। चलो तो जांच करे बर आइन। गरवा बगरे रहय दाई ददा हो, चिल्लई, ओकर नाव, वो लइका के नाव, 2.5 किलो भात खाय, तेकर सेती अढ़ैया नाव धर दे रहा। अढ़ैया। ये अढ़ैया, अढ़ैया हवस गा। लइका खा पी के बइठे रहा। आ महाराज, आ दर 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 सब साधु मन गिन। कइसे जी, दार चाउर ल कहाँ करे? आज तो पूरा भंडारा रहिस हे, चारों भैया, चारों मैया, हनुमान जी, सब झन आए रहिन हे, अपने मन रांधिन हे, अउ दोहेल आज मैं खाए हूँ भाई, पेट भर 2.5 किलो। हाँ, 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 आज मैं पहिली लिए है ना, पहिली मेरे लिए 2.5 किलो निकाल दो, उसके बाद बचत ल तुमन कहीं करो, करो। रोज के आधा पेट खात नहीं, आज पेट भरहा भोजन करे हो। अइसे कहा, अउ मस्त खा पी के वो तो बाँचिस तेला हमन ठंडा कर दे। आगू आए रहते ततका प्रसाद खा ले रहते महाराज। वो दे भगवान मन वो दे पानी पियत, भाई बजरंग बली, वो दे, वो दे, वो दे, वो दे पूछी ल टांगे हे, पानी पियत नहीं है। वो दे देख, सीता जी खड़े हे, वो दे उर्मिला, मांडवी, चारों बहिनी। वहां देख तो चारों भैया, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, वो दे, वो दे, वो दे, वो दे। हल्ला मत, हल्ला गुल्ला यहाँ न करना, करना बाहर जा करके, अउ बीड़ी तमाकू यहाँ न पीना, पीना बाहर जा करके। भगवान के दरबार हे, हैं? सज्जनों, लइका नंदिया तनी देखाय, बड़े बड़े साधु मन एड़ी उठा उठा के अइसे देखे, त वो मन ला भगवान ही नइ दिखे, न बजरंग बली दिखे, न सीता जी मन दिखे, न भगवान राम मन दिखे। ओ मन ला नंदिया में साधु मन ला का दिखे? नंदिया के कुधरी। अउ जहूं जागे रहते पानी मन। ते हमन ला ठगबे रे। लइका कथे, "चुपे रहो, मैं जात हूं।" पल्ला दौड़त गिस, भगवान ओतकी बेर पसर में पानी पीहूं कहिके लेगत रहा। तब ले लइका जाके ओकर मरवा ल धर लिस, कथे, "प्रभु, पहिली ओ साधु मन ला, सब झन ला दर्शन दे, बिचारा मन मोला राखे हे, तब तो पानी पीबे।" भगवान कथे, "मैं तो रहत जाहूं, चाहे अरझत कहीं हो, ए मन ला ते देखौल नइ देबे, तब मैं लौठी धरे हूं, तोर पेट ल हुदरहूं।" भगवान ला लौठी देखात, देखो नानचुन लइका। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। भक्त में वो सामर्थ्य होता है जो भगवान को भी दबका दे सकता है। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। सबसे बड़े होथे भगवान, लेकिन भगवान ले घलो बड़े होथे ओकर भक्त। भक्त के सामने वो सिर झुका लेथे परमात्मा। सुदामा कथा सुने हो? कनकी टूड़ी ल धर के गिरिस गरीब ब्राह्मण। हाँ, भूख में मरत रहा। त जब चरण पखारिस, ओकर पाँव कांटा ला अपन दांत में चाप चाप के भगवान ह हेरिस, ओकर बाद अपन बाई मन ला कथे, "पाँव पर लो।" लाइन से पाँव परत हे, तब सुदामा बिचारा लांघन भूखन रहा, खुशी रहा, सौभाग्यवती भव, खुशी रहा, चूरी अम्मर रहा, सौभाग्यवती भव। 100-200 मन पाँव परे रहिन होही। एकर डेना पिराय ल, खुशी रहा हवई में। सुदामा कथे, "कज्जी, कतेक झन हे गाँव वाला मन, सब लाइन लगे का पाँव परे बर?" त कृष्ण भगवान कथे, "ये मन घर के मितान, मोरे घरवाली हे।" त कतका कन हे? 16,108 झन। गाँव के मन पीछू हे। सुदामा कथे, "त मोर प्राण नइ बाँचे, खुशी से रखो हे, मोर डेना धर ले।" हैं? ये अइसे अइसे दिन भर कर तो भला, ये फूल जाही। सुदामा भगवान कृष्ण को कहते हैं, "ए कन्हैया, तोर घरवाली मन के सेती तिही आ, एकर जा, सब सेती मोर पाँव पर लेते हैं, मैं आशीर्वाद दे देते हूँ।" प्लीज बोल वृंदावन बिहारी लाल की जय। भक्त में वो सामर्थ्य होता है जो भगवान को कहते हैं, "आओ, मेरा प्रणाम कर लो।" वो पावर होथे भगत में। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। भक्त को कभी भी निरादर नहीं करना। हाँ, भगवान के अपमान कर देबे, भगवान कुछ नहीं करे, लेकिन ओकर भक्त के कहूँ थोड़ा से अपमान हो गए, तो जो अपमान भगत कर करही, तो राम रोष पावक सो जरही। बोलो वृंदावन बिहारी लाल जय हो। अरे अपना मान भले टल जाए, अब भक्त का मान न टलते देखा। प्रबल प्रेम की पाले पड़कर, प्रभु को नियम बदलते देखा। अपन भक्त के लिए भगवान अपन नाक कटवाए बर तैयार हो जाथे। अर्जुन ओकर भक्त हे कृष्ण। रेवत पहाड़ में तपस्या करत रहा, काबर? सोहदरा बर। ओला का मालूम अर्जुन ला, ये भगवान के बहिनी। भगवान आए ले काय का? मोला कहीं झन दे कन्हैया, काली आए रही, छोकरी आ जाए भाई, उही मोला मिल जाए। अंतर्यामी कन्हैया जानत हे। ओकर बाद भी मोर भक्त ये हे। का होइस? भले मोर नाक में चूना बंधा जाय कहिके अपन के रथ ला छोड़ दिस। इही रथ में बइठ के तुमन चल दहू, आइसक्रीम खा के फरार हो जाहू। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। भगवान के नइया दे, अंतर्यामी सब ला जानत हे। सुभद्रा ला भगवान कृष्ण भगवान के रथ में बइठार के अर्जुन ह लेगिस। सुभद्रा भगवान के सिस्टर, बहिनी, बहिनी, अतका मया कोनो करही का? भगवान जइसे कोई हो सकथे का? अच्छा, तोर यार दोस्त हे, जेकर सन हाथ मिलात हस, अउ वो दोस्त कही, "काली तोर बहिनी भेज देवे हे," ते तुरंत चाकू धर के निकल जाय। अरे, दोस्ती में गद्दारी, मर्डर कर दिही भाई। कोई सहि सकथे का? हाथ उठा दो। नहीं सहि सकते। वो तो भगवान है, इसीलिए उनको परमात्मा कहते हैं। बोलो वृंदावन बिहारी लाल की। साधारण मनुष्य के चरित्रों से उनका चरित्र भिन्न होता है, इसलिए वो परमात्मा है। बोलो वृंदावन बिहारी लाल की। अलग होता है उनका स्वभाव। और हम लोग साधारण इंसान हैं, आखिर ठहरे तो आदमी। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जय हो। ज्ञान अउ वैराग्य के नेत्र सब कोई ला दिव्य दृष्टि प्रदान करिस भगवान राम। दाई ददा हो, तब सबके साधु माँ चारों भैया चारों मैया हनुमान जी के दर्शन पाके दौड़त गिन अउ लइका के शरण में गिर गे। हमन तोला अलवा जलवा समझत रहेन बाबू, ते आज ले हमर गुरु होगे। अतका दिन ले बाबा बने, लेकिन भगवान ते भगवान ओकर नखला नइ देखे रहेन सही के। आज तोर प्रसादी परमात्मा के पूरा परिवार सहित दर्शन होगे। आज ले ते हमर गुरु अस कहिके ओ लइका ला अपन गुरु बना लीन, अउ मंदिर के पुजारी ओला बनाए लग गे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। सज्जनों, यदि एक आध ठन हे हवे, अइसे आरती करे हवे, मंडली हवे, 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 ठीक बात। तो सज्जनों, भगवान के परम भक्त, वहीं पे भगवान को कहने लगे कि प्रभु, जब तक के ये अतराप मन दर्शन नइ कर लिही, तब तक के तोला जाना नहीं है। भगवान उठ कर खड़े खड़े रह गए, पूरा परिवार सहित। भक्त के नाम लेके भगवान, वो करा ले टस मस नइ होइस। बोलो राजीव लोचन भगवान की जय हो। भक्त कहि दिस खड़े रह। हव, हव, हव। हमन ह भगवान कथे बइठे रह। तब घेरी बेरी टुड़ुम, टुड़ुम, ना, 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 ना। अइसे सब बात। तो सज्जनों, बड़ा सुंदर भक्त और भगवान का ये कलयुग का सत्य घटना है। भक्तमाल का, नाभा जी के भक्तमाल में ये अंकित है ये कथा। अढ़ैया भगत के। बोलो वृंदावन बिहारी लाल की। बनावटी कथा नहीं है, नाभा जी का ये सत्य घटना पे आधारित कथा है, कलयुग के घटना। बोलो वृंदावन बिहारी लाल की। उन्होंने कलयुग में राम को पाया। हाँ? बस इसी तरह भक्तमाल रामचरितमानस यदि हम श्रवण करते रहेंगे तो हमारे घर भी एक न एक दिन परमात्मा आ जाएंगे। और भगवान आते हैं भाई, हर के घर में दस्तक देते हैं, पहचानने में हमसे भूल हो जाता है। बोलो वृंदावन बिहारी लाल। हम पहचान नहीं पाते कि ये भगवान है या क्या। यदि सबसे प्रेम से मिलो तो पहचान में मिल जाएंगे भगवान। हाँ? भगवान का तो कोई निश्चित आकार प्रकार नहीं, निराकार निरंजन है, लेकिन भक्तों के लिए कभी राम बनते हैं, कभी श्याम बनते हैं, कभी मत्स्य, कभी सूकर, कभू, ओ, का कहते हैं, कुरुम, कभू बौना बटुआ, त कभू परशुराम टंगिया वाला। भागवत में 24 अवतार के वर्णन सुनाथे, लेकिन 24 अवतार नहीं है भगवान के, तो अनंत अवतार है। बोलो वृंदावन बिहारी लाल की। समय अभाव के कारण 24 अवतार के ही कथा सुना करके 9 दिन में भागवत को समापन किया जाता है। 9 दिन में सही में मायने में 18,000 श्लोक के अर्थ नइ बता सके कोनो महाराज। रात अउ दिन नी सुतही अउ कथा कहत रही तल नी सिराय। वो तो का हे, एक कनी वो कर टीप ल बता दिन, वो कर टीप ल बता दिन, तहन राधे, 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 सिरा गे। हैं? ऐसा थोड़ी है। भगवान घर से विमान आथे अउ विमान आके सुनइया मन ल ओमे बइठार के लेगथे, ओला कथे भागवत कथा। हाँ? राजा परीक्षित सुनिस, अउ भागवत ला कहाँ करवाना चाहिए? हस्तिनापुरी में जगह रहिस होही नहीं। नइ रहिस जगह, ओतका बड़ हस्तिनापुरी नगरी में। अपन बेटा मन ला राजपाट सौंप दिस, जनमेजय मन ला। अउ गंगा के टाप में नैमिषारण्य क्षेत्र में जाके राजा परीक्षित भागवत करवाइस। काबर? अब मोला ए तन ला त्यागना हे। भागवत कथा मरे के कथा हे। भागवत कथा सुन अउ सातवां दिन में रट ले मर। तब ते 16 आना भागवत सुने। बोल वृंदावन बिहारी लाल। भागवत कथा मरे के कथा हे अउ रामायण कथा जिए के कथा हे। बोल वृंदावन बिहारी लाल। रामायण कथा सुन अउ जीवन में जी, भागवत कथा सुन अउ रट ले मर। 16 आना कड़वा सत्य बात कहा था। भागवत सुने के बाद अउ जीते छस, त ते का भागवत सुने? तोर पइसा भर सिराही। मोक्ष होथे ने सातवां दिन में। 7 दिन समय है, अब इसके बाद में टाइम नहीं रहेगा। तब सुखदेव महाराज श्रीमद् भागवत महापुराण कथा सुनाइस, 10वां स्कंध के पाठ होते ही राजा परीक्षित के देहांत होइस। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। ऐसे ऐसे बात हे दाई ददा। फेर कभू मौका मिलही ना, आपके गांव में हमन छट्ठी म आ जाथन, काकरो घर नवा मइनसे आ रहा, YouTube में इसे निकालहू, नारद शरण महाराज हरि कीर्तन के कहानी निकलही। ओमे नंबर 9770547559। मोर छोटे भाई टीकम शरण। हाँ, अउ मोर बुआ के लड़का कामता हे। अउ मोर सग